इही हे। अबे सब कोई जानत हे कि नहीं रे, 5 तारीख के शिवनारायण के मेला चालू होने वाला हे तेला। का कहे यार बच्चू, शिवनारायण के मेला हे दे 5 तारीख के चालू होने वाला हे? हाँ हो भाई दाल वाला, ये दे 5 तारीख के शिवनारायण के मेला हे शुरू होने वाला हे। दादा, अतके जल्दी? ए साल तो एको रुपया पैसा कौड़ी सकेले नहीं हन मेला जाय बा। अरे बाप, अपन के पास भी एको रुपया फिटू कौड़ी नहीं है रे भाई लोग। अपना तो सारा पैसा गांजे में खत्म हो गया रे भीड़ू लोग। अब मोर करा ठेकली में थोर थार पैसा जमा करे रहेंव, तेहू ला बाबू निकाल दिस। अब कंसइसे करबो यार बन सच्चू में सेला जाय बा। हमन जगह तो पंसइसा वानन सही हे। अरे तुमन चिंता मत करा मोर रहत ले। हे, हे, बच्चू कह दिस मतलब चिंता करे के जरूरत नहीं हे। सब कोई ला मेला में खर्चा करे बा पैसा बच्चू दिही। साला करिया, तोर बाबू ह तोर ठेकली ला फोड़ के जतका पैसा ला हमी मन ला धरवाए हे नी। साला करिया, हमी मन ला दिही कहत हे पैसा ला। त साला बच्चू काबर कहिस हे चिंता मत करा कहिके? उसने कहिस त मोला लागिस ओही ह दिही पैसा ला गा। अरे यार करिया, पैसा ला तो नहीं दे सका, लेकिन मोर जगह एक ठा आइडिया हे, जेकर से हमन ह मेला म खर्चा करे बर अब्बड़ अकन पैसा पा सकत हन। हे, कंसाय आइडिया यार, बता न भाई बच्चू। ये दे, अब शिवरीनारायण के मेला हा चालू होने वाला हे, त उहाँ के महानदी के पुल म ना फुल भीड़ भाड़ रही। गाड़ी मन ह ना बो बो अब्बड़ अकन आत जात रथे, पूरा बड़े बड़े ट्रक हाइवा वा चलत रथे, अउ छोटे छोटे बाइक म ना दू दू तीन तीन झन सवारी करके जाथे। त वो सब कोई ला ना हमन ह नकली ट्रैफिक पुलिस वाला बन के पकड़ना हे अउ पैसा लूटना हे ओमन जगह। अरे यार बच्चू, एक नंबर के आइडिया बताए हस तेहा। एमा हमन ला एको रुपया लगाए बर भी नहीं लागे अउ फुल पैसा पाबो। हाँ त फेर चला चलथन शिवरीनारायण के पुलिया मा। हाँ त बन सच्चू भाई, प्लान काय रही तेन सिरा तो बन सता अच्छा से। प्लान ला मैं तुमन ला ना चला शिवरीनारायण जावत जावत बताहाँ। एक नंबर आइडिया बताए बच्चू हा। मेला के शुरू होत ले यहाँ कन पैसा सकेल डार रबो। चला त फिर चलथन शिवरीनारायण के पुलिया मा। Guys, take your position. Yes, sir. कोई भी अगर बिना लाइसेंस, बिना हेलमेट के या बिना मास्क के शिवरीनारायण मेला के अंदर पेलने की कोशिश करता है, तो उसको धर के उससे पैसा लूटना है और उसी लूटे गए पैसा से हमको मेला में एंजॉय करना है। अबे बच्चू, मेला घूमे के पुरती पैसा काबर लूटबो रे? असना मौका बार बार नहीं मिले बाबू रे। आज तो मरत ले लूटना है, ताकि हमर घर ह झोपड़ी झापड़ी है ना, तेहा लेंटर के बन जाए। साला करिया, तोर मुंह ला तै बंद करके रखे रहबे, ज्यादा लपर लइया मत मारबे, नहीं तो ना डायरेक्ट तोला महानदी में फेंकिया, ना तोर काम धाम करे के कोई जरूरते नहीं है। ओदात हे, ओदात हे एक झन, साला हे हेलमेट लगाए हे। छेकबे रे, चुआन दे, छेकबे, छेकबे, जान मत देबे। ए, रुक, रुक, साला डोकरा। या, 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 साला डोकरा सुनात नहीं है तोला, भैरा हो गए हस। हाँ, साला डोकरा समझ नहीं आथे तोला। जवानी चढ़े हे, साला डोकरी पीछू में बैठा रहे हस, रुक। उतर डोकरा, नहीं तो बंदूक में मारिया ना, तो जिंदगी दू चार दिन लो जिए नहीं सकबे। अरे का हो सर, काबर रोकवात हा? साला डोकरा, बिना हेलमेट के गाड़ी चलात हस, अउ ओतको में डोकरी ला पीछू में बैठा रहे हस। जानत नहीं है शिवरीनारायण के पुलिया कैसे हे तेहा? आधा बीच बीच हा ब्रेकर बरोबर कपाए कपाए हे। हा धक्का में डोकरी फेंकाही ना। रोगहा कोन ला डोकरी डोकरा कहत हस रे, बार बार गिनत हवस। तुमन ला कहत हा, चुपचाप चालान भरा अउ निकला एकरा ले। चला दुनों को एक एक हजार रुपया देवा। रोगहा, ये ले धर चालान ला। अबे, चला, चुआवन छोड़ा रे बे। एगा पाजी छोड़ा, छोड़ा तो डौकी ला छोड़ा। रोगहा, अउ लेबे चालान? ए, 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 मैं थोड़ी ना हुआ। ए, ए, ए। अब तुमन जावा गा, तुमन जावा भाई गे। तुमन के कहूँ में चालान वानी कटे। जावा तुमन बिना लाइसेंस के पूरा छत्तीसगढ़ ला घुमा। हाँ, 10 ने हमोला बने लागथे। साला हो, तुमन संगी साथी नो हा, मार पड़त रहिथे त छुड़ाता नहीं। कसना मारिस हे साले डोकरी हा, हुद्दर हुद्दर के। ओकर नाक हा कतका बाढ़े रहिसे, सफ्फा मुंह कान ला चोचम डारिस। ये दे देख ना घेंच जगह ला, सफ्फा कोकम डारे हे। मांस ह सफ्फा उकल गे हे। साला करिया, बीच में लपर लपर मारबे त मार नहीं खाबे त काय खाबे? हाँ हो बे, लेवा नहीं कछु कहे, पाती के मैं ह शांत रही है एकदम से। ओ दे देखा तुमन के पीछू कोत ले अउ कोन कोन आवत हे, पकड़ा उहू मन ला। अबे साला हो, पुल में साला अतका भीड़ में अतका स्पीड में चला गाड़ी ला, कम करा स्पीड ला। साला हो, दिखत नहीं है। एती शिवरीनारायण के पुल ह चिरहा चड्डी कस कपाए कपाए हवय। हाँ? उतर अरे सर, क्या हो गया रे बाप? साला हो, कपार वाला पुल में दूदी झन बैठ के बाइक चलात हा, ऊपर से हेलमेट तक नहीं लगाए हा। चला चुपचाप एती चालान भरा। अरे हम नहीं भरेंगे चालान, क्या करोगे? साला तोर बाबू, पहली गाड़ी ले उतर। अबे तुम लोग इस एरिया में नए हो क्या? अपन लोग का पहचान नहीं जानते तुम लोग। साला हो, तुमन के पहचान जाने बा, ये वर्दी ह नी मिले है हमन ला। अरे तो तुम लोग के पास वर्दी कहाँ है? तुम लोग तो सिर्फ टोपी पहने हो, टोपी। साला ठेकला, जबान लड़ाथस पुलिस वाला मन जगह। अब चल बाबू, ये तैं सुधु नीचे उतर अउ 5000 के चालान भर। अबे ये तुम लोग को पता नहीं है क्या? यहाँ का विधायक अपन लोग का मामा है। अभी के अभी तुम लोग को एक फोन करके तुम्हारी नौकरी से निकलवा सकता हूँ मैं। साला धमकी देथस। तोर पहचान खाली तोर विधायक मामा तक हे, लेकिन हमन के पहचान हमर कक्का भूपेश बघेल तक हे। अरे क्या बोले, भूपेश बघेल तुम लोग का काका है? हाँ ता बे, हमन ला सोझे असने लफाड़ू पुलिस वाला समझ ले रहा का? चला चुपचाप एती 5000 के चालान निकाला, अउ एकर कल्टी मारा, नी तो तुमन के बाइक ला बेच के ना गुलाब ला चिखा देबो। अरे हाँ हाँ सर, दे रहे हैं आप लोग को चालान। हाँ हाँ सर, गुस्सा मत कीजिए, हम लोग आपको 5000 रुपया दे रहे हैं। ये लो सर, 5000 रुपये। हाँ हाँ ठीक है, चला निकला अबे करा ले। मेला करे बा 5000 पा गे रे अच्छू। वो दे, आथे दू तीन झन, वो आथे। आन दे, आन दे साले मन ला, लुटबो उहू मन ला। ए, अभी दू पार्ट में बनी संगी हो, तेकर अगला पार्ट जल्द ही आने वाला है, तो बने रहा हमन के संग में। दीदी सुनीता बसोर, भैया रोशन भुआरिया, उमेश जोशी, प्रमोद सिन्हा धनगांव, धनेश्वर टिकुलिया, हसीबा खान बसना से, रोशन साहू, दिल वर्मा सरसीवा से, भैया मनी शंकर, देव ढिवार शंकरा। अउ संगी हो, जो पिछला वीडियो में कमेंट कर रहा अपन नाम ला, ओमा के कमेंट मन ह डिसेबल हो गए यार, दिखत नहीं है। त ओकर वजह से ओमा जेमन कमेंट करे ओमन के नाम ला मैं नहीं ले पाथा, ओकर लिए मैं दिल से माफी चाहत हा। त ये वीडियो में आप मन ह कमेंट में अपन नाम लिख दहा, मैं अगला वीडियो में आप मन के नाम लेके पूरा कोशिश करिहा। एकर अगला पार्ट कल शाम के ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।